मनरेगा कर्मचारी महासंघ दो सूत्री मांगों को लेकर चौथे दिन भी हड़ताल पर है। आपको बता दें, छत्तीसगढ़ मनरेगा कर्मचारी महासंघ के आह्वान पर अपनी दो सूत्री मांगों को लेकर भाटापारा ब्लॉक संघ के भी सदस्य जनपद पंचायत कार्यालय के सामने विगत 4 दिनों से धरने पर बैठकर ग्रेड पे निर्धारण, सिविल सेवा 1966 नियमावली लागू करने व नियमितीकरण की मांग कर रहे हैं। धरना प्रदर्शन के चौथे दिन आज गुरुवार को संघ के सदस्यों ने कांग्रेस पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष सोनिया गांधी के नाम पोस्ट कार्ड लिखकर अपनी मांगों को पूरा करने आग्रह किया है। भाटापारा से अमृत साहू की रिपोर्ट। आज हम लोगों ने लगातार हमारे प्रांतीय आह्वान पर चौथे दिन हमारी मांगों को लेकर हड़ताल में बैठे हुए हैं। हमारी मांगें हैं दो सूत्री, जिसमें एक नियमितीकरण है और दूसरा ग्रेड पे निर्धारण किया जाए और सिविल सेवा 1966 नियमावली लागू की जाए। उस तत्वावधान में हमने आज चौथे दिन पोस्ट कार्ड के काम हमने किया है, जिसमें हमने सोनिया गांधी जी को पत्र प्रेषित करेंगे और जो हमारे छत्तीसगढ़ सरकार को वो आदेश करे जल्द ही हमें नियमितीकरण करने की। कितने लोग बैठे हैं? हम लोग लगभग 100 हैं हमारे ब्लॉक में, जो आज उपस्थित हुए हैं। अपना परिचय दे दो। मैं संतोष कुमार घितलहरे, ब्लॉक अध्यक्ष रोजगार सहायक संघ। हमन ह आज हमर मन के चौथा दिन हे हड़ताल के। हमर मन के दो सूत्री मांग हे। पहली तो हमन ला नियमितीकरण देवय, अउ दूसरा हमर मन के ग्रेड पे निर्धारण करय। हमन ह अतका भीषण गर्मी में काम चलाथन, गांव के मन ला रोजगार देथन, लेकिन हमी मन ह बेरोजगार से भी बदतर जिंदगी हवय हमर मन के। तो 5000 में हमर मन के कुछ नहीं होना हे। तो हमन ला एक नियमितीकरण करके हमन ला सम्मानपूर्वक जीवन जिए के हमन ला, मतलब, अधिकार देवय, ऐसे हमर मन के आशा हे। अउ जल्द हमर मन के मांग ला पूरा करय। अउ हमन ह आज अपन मन के मांग ला पूरा कराए बर माननीय अध्यक्ष महोदया जी ला हमन ह आज चिट्ठी के माध्यम से अवगत कराबो कि हमर मन के मांग ला जल्द से जल्द पूरा करय। यही हमर मन के मांग हवय। अपन परिचय दे दो। का नाम है? रेखा घृतलहरे, ग्राम रोजगार सहायक सुरखी।